भाई ब्रह्म बाबा जब सुन ले हमारे आज जब के पुनावती है ब्रह्म बाबा के यही बीच में रंगारंग कार्यक्रम बाबा के राखल गई बा सबके अभिनंदन बंदन बा। हम चाहब कि एक बार शेषनाथ भैया के बोला के मनापन करी आई भैया एक बार मंच पाई आई एक बार आज खाली ओकर बाद शुरू कर जाए। अपना बाला का के मन की आसारा अपना बाला का के मन की आसारा बाबा के भजन बा एगो यही बाबा के ऊपर